धरती अमर जे शान जूं चंसटूं छो त सॼी ज़िंदगी ॾियूं एॾो त शान आहे मुंहिंजी सिंध जो मर चए पियो सॼी ज़िंदगी आऊं लिखां महबूब ते लिखण मूं छॾे ॾिनो हाणे मुंहिंजो महबूब सिंध आहे पर चंसटूं दोस्तनि जो हुकुम पेशे ख़िदमत नकी चंद्र गुरजे न यूरोप न को एशिया खंड गुरजे ओ तुझी तो खे जन्नत लाहौर गुजरात पिंडी पिशावर अदा न कोहे मरीमा काई कुंड गुरजे तोखे तुझी जन्नत खुदा शाल बख्शी मुखे बस डिबाई मुझी सिंध गुरजे हाजी गुलाम नबी महेसर अर्ज कयो सिंधी प्यारी सिंध की प्या सदा साराहीन आजा इन गाल खान ढावडा नाहीन हिय महेसर हर घड़ी चमन प्या चाहीन त अखिन ते आहीन सुका टुकर सिंध जा सर्कस चांडियो लाड़काना रे उन्हें अर्ज कयो अम्हा जी गाल करया थो तपीर मारे थो मुल्ला सेठ वडेरो वजीर मारे थो जे करया थो खुशामद तन जी मां सिर बचाइण लई खुदा गवाह हुआ सरकश जमीर मारे थो उस्ताद बुखारी अर्ज कयो ओ सिंधड़ी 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 मञा तो सिंध तो के रत जी जरूरत मगर रत के वरी मानी गभे भत जी जरूरत बुखारी का सवाल जो केड़ो जवाब ये पियो केड़ो चवन सिंध वारा था सिंध ने छो तस्बी पयो सोरी चय में हाने पछाड़िया इबादत जी जरूरत या पंजन सार कुमेर तमुड़ सीना है बिच में को वही गैर तमुड़ सीना है कनजाती मफादन जे करे ऐ नाजुम मंगी साहब जे करे मंगी शायर याद है नाजुम मंगी कनजाती मफादन जे करे ऐ नाजुम खोटन सा कयूं खैरत मुड़सी नाहे कराची जो सियाल कमरदीन सियाल उन अर्ज कयो दारन का केतरी भी नफरत कयो पर धूड़ न विज बनछो सियाल खां पुछऊं धारन खे न विज भी धूड़ जो धूड़ ब्या हिन देस जी इन्हन जी मुछे मथा कभी कूड़ जो दुश्मन था हिन देस जा दुश्मन थिया हिन देस जा ये खपर की न खपन बन रही बाहिरन की ये बाहर छू न कजन ओ जे सिर सिंधड़िया ता कटजन त कुर्बान थी दासी साल कमर चवे महाराज गयो नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अल्लाह जो महबूब अली उन जो दर
इल्म जो शहर आहे, अली उन जो दर आहे, सब बोली अचे पई। महाराज कयो पो सिंधी में छो चई त मूंखे सिंध जे तरफ खां थदड़ी हीर लगी रही आहे। जॾहिं नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम चए तो त मूंखे धरती सां एतिरी मोहब्बत आहे त रबाई फरमायो त आऊं ऐं तूं मां छा आहियूं। जेको वतन सां धरती सां गद्दारी करे थो चवे तो पंहिंजो पाण जाने मां छा चवांस। पर अर्ज कीअं कयो तई, मुझे सिंध जहिड़ी धरती भी कहिड़ी, छो त हिकड़ी अमड़ उहा आहे महाराज चयो जेका ॼणी ॾेह त ॾेखारी, ॿी अमड़ उहा आहे जेका हशर ताईं सियाल साहब गोद में रखंदी। उन सां जो गद्दारी करे तो मुंहिंजो भाउ जे मुंहिंजो भाउ ई न आहे। मुझे सिंध जहिड़ी धरती भी कहिड़ी, जे सीताई दम अथ में तुझे हर मंजर जो, आ कसम तुझी जी जल थन्यो मां भलाई। मुझे सिंध जहिड़ी धरती भी कहिड़ी, ता मुझे सिंध जहिड़ी धरती मेहरबानी मौला सलामत। मुझी सिंध सोनी जंहिंजो मटो कोनी, ता मुझी सिंध सोनी सोनी, मुझी सिंध सोनी, मुझी सिंध सोनी सियाल, मुझी सिंध सोनी, मुझी सिंध सोनी जावरी, मुझी सिंध सोनी मंगी, मुझी सिंध सोनी जंहिंजो पूरो लख लही पर पत्थर जो मटन भाई तुसी तुझी दी जल थन्यो मां भलाई। मुझे सिंध जहिड़ी धरती भी कहिड़ी, आया सुने हो सिंधी बार मां नाव कंद से निर्वार मां, ये जाती जल सिंधवा साई जमाली जी जिंदवा। मुझी सिंधड़ी भी तू, मुझी जिंदड़ी भी मुझी धरती भी तुझा दो दाजी ने तुझा दूल्हा जी चल पैदा लाया सजाया जी। मुझी बागी भी तू, मुझी टारी भी तू, मुझे नगर जी आही कोयल भी तू, तुझो नातो सुञाणे जेकी नागा थी पाण मारे तो खिजियारे विया। मुझी मूमल भी तू, मुझी सूमल भी तू, मुझे राजन जी आही रानी भी तू, तुझे संग संगता तुझे दग दगता, तुझे संग संगता तुझे दग दगता। घर बचा सब भोरती ने तुझी लज के कौन लजाई दुस, तुझी जी जल थन्यो मां भलाई दुसे। जिंदड़ी जिए जिए सिंधड़ी दा भले बनी जिंदड़ी जिए जिए सिंधड़ी भले बनी जिंदड़ी जिए जिए सिंधड़ी भले बनी जिंदड़ी जिए जिए सिंधड़ी। बद नजर पई मान छलमो लटवाई, बचाई दुस तुझी जी जली कन्यो मां भलाई दुसे। दासी कंधुड़े जल्द छदे वञ संधुड़े,
हिया जी चली जिंदवा साई जमाली जी जिंदवा भले वनी जिंदड़ी जिए जिए सिंधुड़ी भले वनी जिंदड़ी जिए जिए सिंधुड़ी बद नजर पई मान खावो शलमो लटबाई कराची खां कश्मीर सिंध समूरी सोन कया हर छोन ममगी पंजे माओ दे कराची खां कश्मीर सिंधड़ी माला माल लखन जी लजपाल अदा महरम जी मावा कराची खां कश्मीर सिंध सजी सुरहान महर बचा घर पान अदा सदको कदो सिंधुता जी सिंध जेड़ी धरती भी केड़ी दा मुझे सिंध जेड़ी मुझे सिंध जेड़ी चांडा मुझे सिंध जेड़ी जावरी मुझे सिंध जेड़ी मंगी मुझे सिंध जेड़ी स्याल मुझे सिंध जेड़ी धरती भी केड़ी अगियार साई किरार इहो कीअं थींदो महबूब खां इनकार इहो कीअं थींदो उस्ताद बुखारी के खणी दफन भी कयो पर धरती खां धार इहो कीअं थींदो उस्ताद बुखारी अर्ज कयो धरती में खणी उस्ताद बुखारी के खणी दफन भी कयो पर धरती खां मगर धार इहो कीअं थींदो वरी भी धरती सां गॾु हूंदुस करण सजदो सिंध खे नाज़ मनाहे दो करण सजदो सिंध खे मंगी नाहे दो होदे काबो को हेदे सिंध शरीर में छाती सिंधियुन जी आ असलों फौलादी मंगी साहब फरमाए पियो छाती सिंधियुन जी आ असलों फौलादी अल्लाह आजादी सिंधन खे दे सिंध जी मकड़न के मुल्क मारियो नादर ने काली सिंधी सिखदा की न की हिन कूड़ा किरनाली दौलत खसे सिंध जी हथो ॾियो न खाली हुको ॾियो न हाली मता परी अचन वाटता भले वञे जिंदड़ी जिए जिए सिंधड़ी भले वञे जिंदड़ी जिए जिए सिंधड़ी बद नजर पई मानका शलमो लटबाई बचाई दस तुझी जी जल तन मां